शिव जी कहाँ लगवनी देर हो गईले अभी तेरा शिव जी कहाँ लगवनी देर हो गईले अभी तेरा शिव जी कहाँ लगवनी देर हो गईले बागों में खोजनी बगैचा में खोजनी बागों में खोजनी बगैचा में खोजनी बतैया उलाटी पलाटी के खेजनी शिव गुरु नहीं भेटैले बाप रे कितना खुश भइनी ए कनिया हमर दम दिल दुगुना रात चौगुना होखी अब जहिए कहत रही न ए शिव गुरु हमर कान में खुशखबरी सुनाई तहिए शिव चर्चा बतावा डॉक्टर कह देलस कि तू पेट से बाड़ू ये दिन खाते हम कितना छछन छछन के देवी देवता के पूजा कर दनी देखो आज हमारा घर में शिव चर्चा बाजा बजवा के नाच के साथ करब आ तोहरा आज के बाद घर के कुछो वजन चीज नहीं के उठा के ना कुछ करे के बा सब काम हम करब डॉक्टर कहला से हमर तो पेट से बिया कितना खुश बने चल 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 दियो धरावा दियो ने को धरे धरावा आ दिल से गोड़ लागो ये शिव गुरु जैसे सुनैले बड़ो से आंखें देखावो खुशी खुशी से हरे बोला बोला बाबा हरे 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 शिवा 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 हरे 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 बोला बोला बाबा हरे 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 शिवा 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 हरे हरे हरे
आरती के हम ओकरा से बोलत नहीं खी। हेतर के सदा सुहागिन रहे शिव गुरु तू गोला कन्या ये शिव गुरु अगर बेटा होखी ना तो फिर से धूम आ फिर तू बियाह के सपना ना देखा हो। ई गलती बात बा। अब हमी के पारी बा। ना रहे का अगर नाती हमर होई त नाती ओ ठीक बा। कहाँ से दिमाग लगा दे तनी अपने बाजा के भी। साथ में शिव चर्चा का हवा फिर से ए कन्या ए लंगरू तू लागलो तोहरो के गोर दे दीहन। सोच को दिया हमरा के। ऐसर कदम सोच क दिया। ला कन्या पहले तू प्रसाद दिखा सोच को दिया तो बजाउलो भूला जाए। गोला निमन से गोला शिव गुरु के ला बचवा जय तू हो। झाल निकले खा के जाओ खा जा। तनी बात के आओ तनी गांव में ना पूरा गांव जानो के मत पतो हो के लड़का हो के बा बड़ा पर ही सो रही सब कह लेकिन हमके ना खैले बोला हो बाजी पूछ लो। अरे भगवान से पूछ ले रहा भगवान खा लेला ठीक बा चल चल से कहां में? घर में ए चाय बना के ले आई। नहीं मुंह जरेला। तब खत्म हो जा जा अपन घर। बस सदिया खा ले जाओ। खाए में दान 10 घंटा टाइम लगता है। ओ न दे ले ला प्रसादी। ये थरिया में एमर ते बिलार हमार गिलास लेके भागल बे उहे ताकत नहीं कि आई तुम मारती हूं। हम ही देले रही ओकरा के का पूजा पाठ हम शिव जी के भतक है ना ई का बात पूरा तब? जितना भूत बैताल उन करे हवस हम कहले रही कि कुतरा घर ऐसन कुछ हो खोले प्रसादी अरे में। कावना खुशी में लइका के होला बा के कतार छोटकी के छोटा ओ पेट के में पड़ गइल बा 9 महीना के बाद हो अरे जाई। उ के त कहत नहीं सके कुल कोखिया मार दे रही सो लइका ना हुई। कुखे किसी मारे कुखे तो ओकर पेट में बा। अरे भूत कइले रहनी सो ओकरा अपन नैहरे से। तो भूत राती के ना लोग दिन में थोड़ा दिन में से चाचा बजा साफ छिनारे हो का ता ओ सुधा में प्रसादी का लेके आ गइल हो परसदिया। खा ले लचदाना हम भगवान के नाम पर हम लेता नहीं ना तो तारा के हम लेबे ना करती। टंकी खा ले चौरी दे दे। ए, तेरी की जय ये कहूं दाना देबू तो ले प्रसाद भगवान के नाम पर हम ले दे भगवान के नाम पर हम तो कम ऐसा ही प्रसादी बटल जाला। कैसे कहले हम छेना बटल रही हमार भैया के लइका भई रहे था। छेना प्रसादी ना हो रहा वो अपन बड़ापन दिखावा देला कि हम बहुत बड़ भाई बनना बना जाला भगवान के आगे सब छोट बड़े रही उ हमके पता बा। पता नहीं तो कहता कि छेना बटती अरे तो हम लोल देबा जानते नहीं खू छतिया पक बरो नोच दे का ना ते बाबा कोनो घर ना दे रे ना जब कोनो तो घर के मांगा तो तारा से के जाना ताकि शिव चर्चा के मिठाई बाटा तड़ू।